के मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आशा हे आप सब मन अच्छा हो। अरे मौसम के कारण तबीयत एकदम खराब रहिथे, बाबू भी सोए, अइसने बैठे रहे, वीडियो बनात रहे अइसने इंस्टाग्राम। अभी होवत दोपहर, देख ना सब झन सोए, ओती नोनी सोए, एती बाबू सोए, अउ माँ ओती बर टीवी देखत हे। एकदम बैठे रहे खाली पीली मोबाइल चला। बाबू तक उठ गे। बाबू, बेटू, उठ गेस ना? संगवारी हो, जब तक बच्चा सो रहिथे ना, घर पूरा सूना हो जाथे। बेबी, सोबे? क्या है? देख तो। बाबू बेटू अस को है? सो के उठ गेस? हो गे तो नींद पूरा? नींद हो गे पूरा? तो नींद पूरा हो गे। हाँ। अब मौसम खेलबे? तो मम्मा सोई। वाह। अब खेली, अब नहीं सो। कल नींद हो गे पूरा। संगवारी हो, मैं अभी सो के उठे हूँ, शाम हो गे हे, मगर के बाबू तो अच्छा ढंग के सोन तको नहीं देवय। सो गे रहे महूँ, अभी उठे हूँ शाम को। संगवारी हो, अभी मैं गे रहूँ ऊपर कपड़ा लाने बर, जमा हूँ। बाबू बर जुन्ना बनाए। बाबू झुला देथन इसने। वो दू ठन रहिथे ना, वैसे नहीं रहिथे, तेही वाला डाल के बना हे एक ठन एकर पापा। हे दे। झूलत रहिथे इसने। एकदम चुपचाप हे, देखत हे अंदर में वहाँ। तो बाहर हो के देखे नहीं कि कुछ संगवारी हो, रात हो गे हे, अब देखथन ओमन का करत हे। खाना बना, खाना, खाना बना, खाना। इतनी खुशी, इतनी खुशी। क्या खाऊं? टीवी दीवाना, टीवी दीवाना। Nivea Soft का Nivo Nipo formula with 100 संगवारी हो। चिन्हा हरे संगवारी हो, देख ले। अभी? चिन्हा। 9 बजे। चिन्हा संगवारी हो। 8 बजने वाला है। मैं 50 देना। पैसा मांग मत ले। तो संगवारी हो, आज के दिन कुछ खास नहीं रहिसे, तो वीडियो यहीं पे एंड करत हूँ। मिलते हैं अगले व्लॉग में, बाय।